दोस्तों, सिंध जी त्रिमूर्ति टे अहिड़ा नाला जिन ते असांखे सदाईं नाज़ आहे, नाज़ रहंदो। शाह सचल सामी, शाह साईं ऐं साईं सचल साईं, इन जा केतिरा ई गीत कलाम बेत वायूं असां वक़्त वक़्त ते ॿुधंदा रहंदा आहियूं, पर सामी जा श्लोक असांजे कननि में तमामु घटि पिया आहिनि। अचो त असां श्री खीमनी मूलाणी साईं जन खां सामी जा श्लोक ॿुधूं। श्री खीमनी मूलाणी सामी जा श्लोक। साईं। हाँ साईं। सतगुरु जहिड़ो शाह कोन ॾिठोसीं काथई, परची ॾिनो जंहिं पूरबी आत्म धनु अथाह। न की पुछाई ज़ात पात, न की पुछाई राह, करे मन अचाह सामी छॾियाई छिन में। बेहतरीन। पारे में पाणी तीअं व्यापक वसे विस में, जीअं घाघर लूण जी भरण हले पाणी। सिंधूअ में समाणी मोटी मोटे कीन की। वॾी वॾाई सामी ॼाणु भगत जी, नीच ऊच थिया केतिरा करे कमाई। ढेढ चमार जुलाहा पिञारा नाई, जिनी लिमलाई से सभई सुधरिया। वाह सही, वाह बेहतरीन, वाह सही। जो निकरे ना भम झारूं तू सही सुञाण जी साह के, अची घ्राण घिटीअ मूं वाव कयो विस्तार। दामोदर तंहिं दम में आहे हिकु ओंकार, वेदन जो वीचार सो सिंधीअ में सुणायो। वाह सही, वाह सही, ॾाढो सुठो। मढ़ीअ मंझि मढ़ी तंहिं मंझि मढ़ी दोस्त जी, पाण मढ़ीअ खूं पार थी चाढ़ी ॾिस चढ़ी। भञी भरम घड़ी नाथ मिलियो निज नाथ सां। नाथ मिलियो निज नाथ सां। अहिड़ा लोक लॾे विया सामी हिन संसार मूं, जिन जे रथ फीथन सां सथई समुंड थिया। जिन जे रथ फीथन सां सतई समुंड थिया। मानुख राकास देवता पखी वस कया, अहिड़ा सभु विया स्थित रहे न आदमी। स्थित रहे न आदमी। वाह सही। सामी अलख अपार मन बुध वाणी खूं परे, व्यापी रहियो विस में साखी सिरजणहार। वसियो मेघु महर जो लिव लिव खुली बहार। सामी सभु संसार समाणो स्वरूप में। वाह सही। सामी अलख अपार मन बुध वाणी खूं परे, व्यापी रहियो विस में साखी सिरजणहार। मिली साध संगत सां तूं गुस्से खे गार, त दोस्त जो दीदार ॾिसी हिननि अखियुनि सां। ठोके वॼाए ॾिठम जीअ जहान जा, सभु को मतिलब पंहिंजे ॿुधे ॻाल्हाए। मतलब रे को महद जन सामी समझाए, ममता मिटाए
निर्बल करे न भजा। वाह सही वाह वाह। ममता मिटाए निर्मल करे न भजा। वाह सही वाह सही, तमामु सुठो। तमामु सुठो बहितरीनु। तमामु सही, बहितरीनु।